हरि ओम नमो भगवते श्रीवासुदेवाय नमो। ओम नारायणं नमस्कृतं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। निगमकल्पतरुगलितं फलं शुकमुखादमृतदर्वसंयुक्तं पिबतं भगवतं रसमालयो मोरो रसिका भुवि भावुकाः। प्रभु कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नंदगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमो गोविन्दाय नमो नमः। आद्यो देवकी देवी गृहे जननं गोपी गृहे वर्धनं मायापुतना जीवितहरणं गोवर्धनधारणं कंसादिच्छेदनं कौरवादिहननं कुन्तीसूतोपालनं एतत् श्रीमद्भागवत महापुराण कथितं श्रीकृष्णलीलामृतं श्रीकृष्णलीलामृतं। श्रीचतुर्थाध्याय श्रीशुक उवाच कहन्ति शुकमुनेहासि हरिचरितपरं शंसि परीक्षा तांकु जे चाहिले आनंदे लोचन बुझिले समाधि करी जगधाई कृष्ण प्रसन्नले सपाई पुणी क्षणके चक्षु फेई हसी कहन्ति राजा चाहि शुण हो गोविंदर जन्म जेणे छाड़िब मति भ्रम सूर्यर तहु षड़ा ऋतु प्रकाश होई जन हेतु ऋतुंग मध्य श्रेष्ठ बाल संपूर्ण वर सरकाल भाद्रव मास कृष्ण पक्षु सकल ग्रहे छन्ति उच्च अष्टमी निशा अर्धभागे रोहिणी वृषर संयोगे वृष राशि निशाकर नक्षत्र ग्रहे बलियार गभीर नाद मेघ घोष प्रफुल्ल साधुंक मानस एहि समय सुर राय आकाशे उत्सव कराए दुंदुभि वाद्य नाद त्वरा रंगे नाचन्ति अपसरा देवे करन्ति पुष्पवृष्टि खंडिवे गोविंद हरिष्टि इंद्र पवन कुहकारी बलय जाओ मधुपुरी तोहर गंध गुण घनी आनंद रहिबु मेदिनी
कंसार बंदी घरे जाई बहिबु मलय पुराई दिगे दिशंतु परिमल बहिबु सुगंध शीतल पवन गला मधुपुरी बहे अमृत रस भरी निर्मल दिशिला गगन मही मंगल विद्यमान ग्राम पाटणा पुरदेश मंगल नादे गीत घोष नदीर उच्छुड़िले जड़े पक्षीनाद वृक्ष डाले स्तबक पुष्प फुटी गंध प्रसरई प्रकटी दिव्य मंगल वेदनाद अनले क्षपि समिध आनंद हेउ अछि मही कृष्ण जन्मिले देह बई विड़ई देवकी उदर स्वामी को कहई उत्तर भनाथ चिंत नारायण केशव गर्भकषण शुणी वसुदेव उठिला देवकी कंकाल धाइला भनाथ चिंत नारायण केशव गर्भकषण शुणी वसुदेव उठिला देवकी कंकाल धाइला आवरी गोविंद मुरारी भय चिंतई नर हरि आकाशे उदय निसागर गोविंद उदर बाहर नील जेमुत देह कांति बलयमणि झटकंती इत बसन कटि सोहे रूप कोटि काम मोहे कटे मेखला सोना सुता हृदय पदक पयिता किरीट कुंडल कंगण धेनुपुर झण दिशई शंख चक्र तेज मर्कद स्तंभ चतुर्भुज गदा कमल शंख चक्र अधर ओष्ठ रंग नेत्र श्रीवत्स चिन्ह हृदय सोहे रत्न पादुका निपाय अपूर्व रूप जोगेश्वर देवदानवे अगोचर देवकी प्रसावीण सुत समय होइला मूर्छित पछे जे वसुदेव थिले कृष्ण रूप को अनाइले धीरे चाहिला वसुदेव देखिला अनादि माधव क्षणे रहिला स्थिर होई कृष्ण को देखि विचार पुणी हरिले हरि ज्ञान चकित विचार मन ध्यान रे गंगा स्नान कला अयुते धेनु सर्गिला ये पुत्र कंस नामाइले देवही अलंकार तुल्य ए पुत्र नामले मोर उजीवी प्रभुंका पयार चाहिला गोविंद बदन पुनि पाइला दिव्य ज्ञान भय कंपिता शरीर एत अनादि चक्रधर मुच्छार मनुष्य अधर्म किंपाए होइला जन्म कि बुद्धि करे मुई कंस को डर जे होई कृष्ण चरण दे शिर सधीरे बोलई उत्तर तेजे उज्ज्वल बंदी घर तिले हैं नदी से अंधार कर अंजलि सिरे दई स्तुति करई कृष्ण चाहि कहई वसुदेव सके तू किंपा जात नर लोके तोहर आदि अंत नाही प्रकृति तोते न जानई केवल सूक्ष्म रूपे शून्य मुनिंक चित ज्ञान गम्यम तोहर मायार जगत तुझे होइलु देहवंत महत आति पंचभूत सृष्टि करन्ति आत जात हरन्ति अंत काले जीव नाही तांकर संभव बुद्धि लक्षण गुण घेने तते चिंतति आत्मज्ञानी
କାହିଁ ଦେଖିବେ ଦେହବନ୍ତ ବାହାର ଭିତରେ ଅନନ୍ତ ଜଗତ ତୋଠାରୁ ଜାତ ପାଳିଣ ପୁଣି କରୁ ଅନ୍ତ ଜଗତ ଉପୁଜିଲା କାଳେ ଅରୁଣ ହେଉ ଯୋଗ ବଳେ ପାଳିବା କାଳେ ଶୁକ୍ଳବର୍ଣ୍ଣ ସଂସାରେ ବଲାଉ ତୁ ଧର୍ମ ସଂସାର କାଳେ କୃଷ୍ଣ ରୂପ ତୋର ବିହାର ମୋର କଳ୍ପ ତୁ ଏବେ ମୋର ଘରେ ଜାତ ଅଂଶେ ହୋଇଲୁ ଦେହବନ୍ତ ଜାଣିଲି ଯେତକ ଅସୁର ନାଶି କରିବୁ ମହି ସ୍ଥିର ତୋହର ଜନ୍ମ ମୋର ଘରେ ଶୁଣିଣ କଂସ କପ ଭରେ ଛପୁତ୍ର ମାରିଲା ମୋହର ତୁ କି ନ ଜାଣୁ ଚକ୍ରଧର ପ୍ରହରୀ ମାନେ ଜଗିଛନ୍ତି ଶୁଣିବେ ବୋଲି କରେ ଭ୍ରାନ୍ତି କଂସକୁ କହିବେ ତୁରିତେ ସେ ଆସି ମାରିବଟି ତତେ ତତେ ତୁ ହି ରକ୍ଷା କର ମୁଛାର ମନୁଷ୍ୟ ମାତର ଏମନ୍ତ ଗଡ଼ ଘାଲି ଶୋଇ କମ୍ପଇ କୃଷ୍ଣ ମୁଖ ଚାହିଁ ଶୀତଳ ବହଇ ପବନ ଦେବକୀ ପାଇଲା ଚେତନ ଚକ୍ଷୁ ଫେଣିଣ ଚାହେଁ ଧୀର ଜହ୍ନେ ଉଦୟ ନିଶାକର ଚାହିଁଲା ପୁତ୍ରର ବଦନ ଚକିତେ ହୁଏ ଛନ ଛନ ଅପୂର୍ବ କାହୁଁ ଏ ଅଇଲା ଜଗତେ କାହିଁ ନ ଦେଖିଲା ହେ ତ ପୁରୁଷଙ୍କ ତମ ଖିଅ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ଆନନ୍ଦମୂଳ ଜ୍ଞାନମୟ ଦେଖି ପାଇଲା ଦେବୀ ଭୟ ବିକଳେ ବେନି କର ଯୋଡ଼ି হা কৃষ্ণ বলি পাদে পড়ি চঞ্চল মন করি স্থির দেবকী কহই উত্তর ভোনাথ নিস্তরিলে মুহি তোহর আদি অন্ত নাহি মন বচনে মু পাই প্রসন্ন হুয়ানাথ তুই জ্যোতি স্বরূপ নিরঞ্জন পুণ্য ନିର୍ମଳ ଦିବ୍ୟ ଜ୍ଞାନ କେବେ ଗୋଚର ନହେ ଯେହୁ ଆଧ୍ୟାତ୍ମ ଦିବ୍ୟ ମହାବାହୁ ପ୍ରଳୟ କାଳେ ମହିନାଶେ ସକଳ ଲୁଚନ୍ତି ଆକାଶେ ପ୍ରଭୁ ମନର ମୂଳେ ପଞ୍ଚ ମନ ତୋହର ଦେହେ ହୁନ୍ତି ଲୀନ ରବି ଶଶାଙ୍କ ନାହିଁ କେହି ତୁ ମାତ୍ର ରହୁ ଶେଷ ହୋଇ ନିମେଷ ଆଦି ଯେହୁ କାଳ ତୋହର ଚକ୍ଷୁ ଅନ୍ତରାଳ ଦେଖଇ ପ୍ରାଣୀଙ୍କୁ ନିରତ କରଇ କ୍ଷଣେ କ୍ଷଣେ ଗ୍ରସ୍ତ ଶରଣ ତୋର ପାଦେ ଯେହୁ ସେ ମୃତ ପାଇବଟି କାହୁଁ ଆଗୁଡ଼ି ଯାଏ ସେ ନିରାଶେ ସେ ପ୍ରାଣୀ ରହେ ତୋର ପାଶେ ତୁ ଏବେ ରଖ ହରି ତତେ କଂସକୁ ନ ଯାଇ ପରତେ ମୋର ଉଦରୁ ତୋର ଜାତ ଲୋକେ କହିବେ କାହୁଁ ସତ ତୋରୂପ ନ ଜାଣନ୍ତି କେହି ଅଂଶକୁ ଡର ମୋର ହୋଇ ଶୁଣି କହନ୍ତି ନାରାୟଣ ଭୋମାତ ଶୁଣ ମୋ ବଚନ ସେ ବ୍ରହ୍ମା ସୃଷ୍ଟି ଭିଆଇଲା ତୁମ୍ଭ ଦୁହିଁଙ୍କୁ ଜାତ କଲା ତାର ଆଦେଶ ଘେନି ଶିରେ ମିଳିଲେ ଗଗନ ବନରେ ସେ ବ୍ରହ୍ମା ସୃଷ୍ଟି ଭିଆଇଲା ତୁମ୍ଭ ଦୁହିଁଙ୍କୁ ଜାତ କଲା ତାର ଆଦେଶ ଘେନି ଶିରେ ମିଳିଲେ ଗହନ ବନରେ ଅନେକ ଦୁଃଖେ ତପ କରି ଜଳପ ବନପତ୍ର ଚରି ଗ୍ରୀଷ୍ମ ବରଷ ଶୀତ ହିମେ ଶ୍ୱାସ ନିରୋଧି ମହାଶ୍ରମେ
सत्यव रस वेद मते तपसा धील दृढ़ चिते निरते कल मत ध्यान मु पुणी होइली प्रसन्न आनंद जाचिली मुबार जानाई तुम्भर विचार मोर भक्ति भुदेने भाली बोइल तुम्भे दुई कहिल सुण चक्रधर आंभर होइबु कुमार मोहर नाम भावग्राही जन्मिली निज देहबाही पुत्र लालसे पाली मते पशिव मोर देह अंत देवंका वचने मुजात असुर करी विनिपात एबे कथने नाही भेल मते घेनिन बेगे चल नंदर घरे मते थोई कन्या को आण पलटाई हेमंत कही नर हरे नरबालुत रूप धरे गोविंद आज्ञा घेनी सिरे कोड़े धइला चक्रधर फिटिला पादर संकुली बाट कढ़ाइला बिजुली कोଳରେ देखि नारायण कबाट फिटिला तत्क्षण निद्रारे मोहित सकल वृष्टि करन्ति मेघमाल चिंतिवा देखि जगन्नाथ कोणारे डाकिला अनंत ज्ञानेन जन्ते भगवान आगे उगाले उग्रसेन बोलोई काहीं रे चोर निसारे होई छुबाहर कंस प्रतापे कि न जानू चिते केमंते परिमाण जीवन आजि हराइबु कुल सहित नाश जीवु शुणी कंपई वसुदेव विपदे देलुहा दैव हा कृष्ण बोलिन वे कल चक्षुरु वयश्रुजल बोइले उग्रसेन चाहे पुत्र को नेउछि मुहि बोलो उग्रसेन वीरा काली मारिब कंसासुर जेते बालक तोर जात सबुଙ୍କୁ करिब से हत शुणियार त वसुदेव विकल चिंताई माधव
ପିତାର ଦକ୍ଷିଣ ବିକଳ କହନ୍ତି ପ୍ରଭୁ ଆଦି ମୂଳ ଏକଥା ପ୍ରଘଟନ କର ଆମ୍ଭେ ଯିବୁ ଗୋପପୁର ତୁ କି ନ ଜାଣୁ ଗ୍ରସେନ ଆମ୍ଭେ ଯେ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ଭାରା ଯେନ ସହିଲା ମହି ଏହା ଜାଣିବାରିବି ମୁହିଁ ଶୁଣି କହି ଉଗ୍ରସେନ ଦେଖାଅ ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଚିହ୍ନ ଭୃତ୍ୟର ଦୋଷେ ଭାବରାହି ଶଙ୍ଖ ଚକ୍ର ଚିହ୍ନ ଦେଖାଇ ସ୍ତୁତି କରଇ ଉଗ୍ରସେନ ଚରଣେ କଲା ପ୍ରଣାମ ଶ୍ରୀମୁଖେ ଆଜ୍ଞା ତାକୁ ଦେଲେ ନୃପତି ହୋଇବୁ ବଇଲେ ଉଗ୍ରସେନକୁ ପୁଷ୍ପମାଳି ହରସେ କୃଷ୍ଣ ଦେଲେ ତୋଳି ତହୁଁ ଲୀଳା ବସୁଦେବ ପଥରେ ନ ରହି ଏକଲବ ନଦୀର ତୀରେ ଯାଇ ମିଳି ଦେଖିଲା ଯମୁନା ଉଛୁଳି ଯମର ଭଗ୍ନିର ଯୁକତ ଗଭୀର କେ କରିବ ଅନ୍ତ ବହଇ ଅତି ଖରତର ଫେଣରେ ଦିଶେ ଭୟଙ୍କର ନଦୀରେ ପଶିଲା ବହନ କାତରେ ଅତି ଭୀତନ ନାସାରେ ପସନ୍ତେଣ ପାଣି ଶିରେବ ସାଇ ଚକ୍ର ପାଣି ବୁଡ଼ି ନ ଯାଇ ବସୁଦେବ ହୃଦୟ ଚିନ୍ତଇ ପଦ୍ମନାଭ ହରିଙ୍କୁ ଦେଖି ଭୟ କଲା ବାଲି ବନ୍ଧରେ ବାଟ ଦେଲା ଚଳିଲା ନଦୀ ପାର ହୋଇ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ହୃଦୟରେ ଲଗାଇ ମିଳିଲା ଯାଇ ଗୋପପୁରା ତକ୍ଷଣେ ନନ୍ଦର ମନ୍ଦିର ନିଦ୍ରାମୋହିତ ସର୍ବଜନ ଭୟ ଚାହିଁ ଛନ ଛନ ଅମ୍ବିକା ହୋଇଛନ୍ତି ଜାତ ଜଗତେ ନିଦ୍ରାରେ ମୋହିତ ଯଶୋଦା କୋଳେ କୃଷ୍ଣ ଥୋଇ କନ୍ୟା ଆଣିଲା ପାଲଟାଇ ମିଳିଲା ଦେବକିନି କଟ ତତ୍କ୍ଷଣେ ପଡ଼ିଲା କବାଟ ଲାଗିଲା ଚରଣ ସାଙ୍କୁଳି ଦୁହିତା ଛାଡ଼ିଲା ବୋବାଳି ହରିଚରିତ ସୁଧାବାଣୀ ଶୁଣି ନିର୍ମଳ ହୁଅ ପ୍ରାଣୀ କୃଷ୍ଣର ଜନ୍ମର ସାର ଶୁଣି ସଂସାରୁ ପାର ପରୀକ୍ଷିତଙ୍କୁ କହା ମୁନି ଗୀତେ ମୁଁ ଭିତରିଲେ ଆଣି ପୁରାଣ ଶିରେ ଭାଗବତ କହି ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ କହି ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ इति श्रीमद्भागवत महापुराण परमहंस संहितायां वैयासिकं दशमस्कन्धे श्रीकृष्ण जन्म वर्णन नाम चतुर्थ अध्याय। ओम भगवत श्रीवासुदेवं श्रीचरणे शरणं श्रीवासुदेवमर्पणमस्तु।